मगधी वेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले और आशा करेले कि अपने सब स्वस्थ और सुरक्षित होती। कोरोना लगा है कि सरकार सबला बाहर लेके अले है, अपन पीठ थपथपावे के अवसर लेके अले है। काहे कि सब सरकार जे हथिन अपने अपने सुविधा के अनुसार कोरोना के साथ और कोरोना से पीड़ित लोगों के साथ खेल खेल रहा हथिन। कोई आंकड़ा के खेल खेल रहा हथिन है तो कोई मुआवजा देवे में हाथ खड़ा करके लोग के भविष्य से खेल रहा हथिन है। ताज़ा घटना जो है बिहार के है, जहाँ दैनिक भास्कर के एक जे एक समाचार प्रसारित होले है, ओकर अनुसार जो है बिहार में टीकाकरण के जे आंकड़ा प्रस्तुत कयल गेल है ओकरा में गजब के झोल देखावल जा रहा है। काहे कि सरकार जे है 2 दिन तक कोई आंकड़ा न दिलकै। अपन जे वेब पोर्टल है, जे सरकार के जे पोर्टल है ओकरा जे है बंद करके। जब छानबीन होलै, अखबार सब वाला न्यूज चैनल वाला सब जब जांच पड़ताल के बात करलथिन, जब एकरा पर चर्चा चले लगलै तो 2 दिन बाद सरकार जे है अपन आंकड़ा प्रस्तुत करलथिन। लेकिन वो आंकड़ा में बहुत बड़ा झोल है। सरकार जे आंकड़ा प्रस्तुत करलथिन 2 दिन बाद, ओकरा में देखावल गेलै कि 1,38,55,724 लोग जे है अभी तक टीका ले चुकलथिन है। इतना लोग के जो है सरकार टीका बिहार में लगा दिलकै। लेकिन जे सरकार जे आंकड़ा दिलकै उ 21 तारीख के दिलकै। 2 दिन जे चुप्पी साधकै, 18, 19, 20 जे रहलै कि न बंदे रहलै, तो 21 के जे आंकड़ा अयलै ओकरा में ई बतावल गेलै कि अभी तक इतना लोग के टीका दे देवल गेलै। लेकिन जे सरकार के आंकड़ा है ओकरे अनुसार जे है 17 और 18 तारीख के आंकड़ा जब मिलावल जाए तो 2 दिन के आंकड़ा में ही जे है 7,47,142 जे है गलत आंकड़ा देखावल जा रहा है, अंतर है उतना के। तो सोच सकथिन कि 7 लाख 8 लाख के आंकड़ा के अंतर जे आ रहा है कितना बड़ा अंतर है। तो ये अंतर कैसे आ रहा है कि सरकार के जे स्वास्थ्य विभाग हथिन वो सही से काम न कर रहा, या उनका इस सबसे कोई मतलब न है, उनका अपने मुँह में या बिट्ठू बने के है, अपन पीठ खुदे थपथपावे के है, इले आंकड़ा बढ़ा चढ़ा के दिखा रहा हथिन। ये एक बहुत बड़ा समस्या है, क्योंकि ये मामला जो है लोगों के स्वास्थ्य से जुड़ल है, सरकार के छवि से जुड़ल है। तो सरकार के चाहिए कि ये मामला पर जल्दी से जल्दी एक्शन ले और जे आंकड़ा गलत है ओकरा सही कल जाए, दुरुस्त कल जाए, और जे भी एकरा में दोषी का पदाधिकारी हथिन उनका पर कार्रवाई कल जाए, ताकि राज्य के सरकार के देश के अंदर गलत छवि न प्रस्तुत कल जाए कि झूठ मूठ के 100 गो के लग रहा टीका आ 2000 के तू डेटा दे रहा है। जैसे कि कोरोना के मौत में होवा हले कि मर हले 1000 आदमी, सरकार बतावल है कि 100 आदमी मरले है, तो वही फिर अब टीकाकरण में हो रहा है, ओकर जस्ट उल्टा हो रहा है। तो देखथिन कि सरकार अब की करथिन, काहे कि ई मामला जो है बड़ा गंभीर है। अगर इस तरह के समस्या है तो अपने सब देख रहा हथिन मगधी वेला। मगधी वेला के जे लोग न सब्सक्राइब कर लेथिन सब्सक्राइब कर लेथिन और बेल आइकन के दबा देथिन। और अगर यही समाचार अपने हिंदी में सुनेला चाहथिन तब वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक देवल है, वो लिंक पर जाके यही समाचार के हिंदी में भी सुन सकथिन। हमारा दूसरा जो चैनल है आदित्य जनवाणी, ओकरा पर जाके सुन सकथिन। धन्यवाद।